ताली बजाए से दू ठन फायदा, आपसी के आदमी अउ बतावत हंव भाई, ओखरे सेती ताली बजाओ, अइसे कहत रहिथंव मैं। काबर के ताली बजाए से ना मोर दाई, रक्त के संचार होथे, अइसे अइसे। अउ लकवा कभू नइ होवय, खून के कमजोरी नइ होवय। काबर बाबा रामदेव कहे दाई हो, का कहे हे, करो योग रहो निरोग। एखरे सेती कहिथंव मोर महतारी हो, बजावव ताली। बहुत बढ़िया। भगवान जेन हे दाई हो, बढ़िया सुमन से, सुमन, बढ़िया मन से कथा ल सुनना चाही, सुघर मन लगा के सुनना चाही। भगवान जेन हे, बाबा जी लिखथे चौपाई के माध्यम से, कहिथे का, उमा राम की भृकुटि बिलासा, होई विश्व पुनि पावहि नासा। तृण ते कुलिस कुलिस तृण करई, तासु दूत पन कहु किमि तरई। भगवान भोलेनाथ जेन दाई होवव, मैया पार्वती ल कथा सुनावत, हमन तो मनखे अन, हमन तो मनखे अन दाई होवव। वहाँ तरफ भोलेनाथ, देव देव, देव के महादेव, जतका देवता हे ना दाई, 33 कोटि देव कहिथन, ओखर ल बड़े महादेव। अउ महादेव जेन हे कथा ल सुनावत हे। अउ तीन लोक 14 भुवन के महतारी पार्वती जेन हे सुघर मन लगा के कथा ल सुनत हे, बर के खाल्हे म बइठ के। वो परमात्मा के कथा हे दाई हो, जेन आज बर नहीं बढ़िया पंडाल के खाल्हे म अउ एक बढ़िया आसन लगे हे। हमन ल बड़ भागी जी कोन होही? अइसन भगवान भोलेनाथ जेन हे कथा सुनावत हे, श्री रामचंद्र जी भगवान के कथा ल सुनावत हे। अउ बतावत हे, अउ कहिथे कि जतका कन बात जेन अंगद बोले हे ना, ओमा पार्वती जतका कन बात अंगद बोलिस ना, वो टोटल सिर्फ भक्ति के बदौलत बोले हे। काबर के वो रामदूत हे, राम के भक्त हे, एखर सेती बोलिस कि मोर पाँव ल हटा के देखव, अगर हटा सकहू त मैं का कहंव अइसे। ए प्रकार से भोलेनाथ जेन हे बतावत हे। फिर आओ एक भजन के बाद सुनबो। हाँ, हमार बड़े भैया जी मुकेश साहू सचिव तिलक रजक इंखर डहर ले 50 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित। बोल इंखर कुटुंब परिवार की जय।